भौजी हम सब काम करी नानू माई के कबो न चाहिए कि आइयो दादा के तना तू काम करे हम के ना पूछल हम तो के ढकेल दे गिर और जाए ए भौजी उहे फूट जा छ छोड़ कहि की तू काहे के आई बैठ जा रात लगावे कह दे सोफा सेट मंगा दे बैठ के तू खइया पिया ओइ कुलदारी बलिया के देब के है जाओ तो हर दादा करे के धर्मवाल की माई के को ए भौजी माई के काहे से बोल और माई का के से गलत मत कर के झड़िया से मार दे के मुंह फूट जा जल्दी से खाना बना दे मम्मी खाता नहीं चाय पकौड़ी बना के बना जल्दी हां बनाओ त कपड़ा खींच गले जे लाज लगाइबो त एबे त टंगरिया तोड़ दे जाना त नहीं खाली रोला से जीत तड़ू आय निमनो दिन खराब करके रख देती है खाली जब देखा तब रोबत गावती है बना के लेके आंती मार के एबे तोड़ दे हाथ गोड़ हां ई खर्चे न हमर बढ़ताटे अरे कर महतारी काज ने मर भी लागोल कि का आज ले त हमरा पते ना चलल गांव का मेहरा रु 10 किस्म के बतियावली से कोनो कहली से के कर माई छोड़ के भाग गई केनो कह से के कर माई मर गेली के कर बात सुन बुआ तू करू एकर बाप ऐसन के हमारे लिए कुछ बताही के ना अब बतावा चाहे बेटी चाहे पतो हमार पतो ही ना बिया हो एगो एगो झूठों का नहीं तू बिया बतावा पैसा रुपया लगी कि ना लगी एकर बियाह शादी हो की त मन त करता के करा के पैसा रुपया बचियो जाई आई थू क दे मन करता न सच में आ के करा के भागा दे घर से जाको ना अपन मांगी खाई या चाहे मर बिला जाई पैसा रुपया बचा रही त हम बेटा पतोहन के काम न करी हो एक तो लौकत नहीं कि कहाँ बिया सियान बिया कहीं ऊँच नीच हो जाई तो मान तनी कि ठीक बाटे लाखे सौतेली माई बानी आखिर गलती हमारे पास मिठा हराई कि उ कहाँ रहल है कि ना देखल सा सुनल सा का करे सच में इतना ओकरा के कब कब ओकरा से मन पिताइल बा न कि का अभिलाषा बा पतो है कि कुछ काम ना कर दे सब यही रानी से करावा तनी हमार पतो बुझे त नौकर है का ई बिया ना करे खातिर कहाँ गइल रही रे कहाँ गइल रही है कहाँ गइल तनी ने बैठा भी कल में चूल्ही में से राखी निकालत रही नहीं तब बोला नहीं है तो काहे ना बोला ली है तो के कहले बनी ना कि एक बोली पर तन दने बोल दिल करना त मार के मुंह खुनिया जी जान तरी कि ना मत मार मैं कतना सब काम करतानी तब काहे के मारतर में आखिर कौन गलती कर देन अपन माई से बढ़ के मानिला माई तब ना करबू तब बुझा तटे कि नोट धइल बाटे हमार मरद के कमात करे जाए तू भइल बाटे आ तार से कहां से बिया केनो के उधर देती रे उधर देती केनो के लेके भाई ये तेरे काहे बोले तेरे बाबूजी से डर भाई बाबूजी जो तो बहुत मरी तरह के हमारी मारला के बारे में तू सोच ली हली आ तू मारे के बात करता रही रे तो तोरा के 1 मिनट ना छोड़ 1 मिनट भाई आवत नहीं तोरा के देखो कैसे मेरे बारे में सोच लस पिटाइला उटाइला के हो हैं एक मार के मुंह देता नहीं कौन गलती कोई नहीं भगवान काहे कतना भागिन बना के तू हमरा के भेजला हाय बताओ जी जैसे पैदा लेनी से हमर माई के छीन लेला आय बचपन में और बचपन ना मिलल बाबूजी दूसरा बियाह कइलन के बेटी के अच्छा परवरिश होई अच्छा दुलार प्यार मिली माई के प्यार मिली कोना काम के माई तो अपने धुन में रहेले अपने बेटा पतो में बिजी रहेले आखिर हम क्या गलती कइनी भगवान गांव समाज सब के कहला क्या भाग्य नहीं खुला छी हम खुला छी नहीं भगवान हम खुला छी नहीं काहे रे माई ते हमरा के काहे छोड़ के गइले आखिर हमरा में कौन दूसरे बोले तेरा जितनी से हमरे के मुआ देती से आखिर हमरा में कौन ना गलती रहे भाई जो ले चुका आगे से गल बने तो हमरे के लेके चल हम ना रहे जब बहुत सबको डांटा था बोला था ये तेरी लगा था कि हमर पहाड़ हो गइल बनी ये लोग लगता कि हम टेंशन बनी है तेरी ना खाई के ठिकाना ना पिए के ठिकाना सब घड़ी हमेशा हमरा के मार ए बहुत तू कर तड़ी है देखिए रे बैठ के ए भौजी तू बता भौजी हम सब काम करी नानू माई के कबो न चाहिए कि आइयो दादा के तना तू काम करे हम के ना पूछल हम तो के ढकेल दे गिर और जाए ए भौजी उहे फूट जा छ छोड़ कहि की तू काहे के आई बैठ जा रात लगावे कह दे सोफा सेट मंगा दे बैठ के तू खइया पिया ओइ कुलदारी बलिया के देब के है जाओ तो हर दादा करे के धर्मवाल की माई के को ए भौजी माई के काहे से बोल और माई का के से गलत मत कर के झड़िया से मार दे के मुंह फूट जा जल्दी से खाना बना दे मम्मी खाता नहीं चाय पकौड़ी बना के बना जल्दी हां बनाओ त कपड़ा खींच गले जे लाज
निमनो दिन खराब करके रख देती है खाली जब देखा तब रोबत का होती है बना के लेके आती मर के एक तोड़ दे हाथ गोड़ माई आओ ना माई कहाँ छोड़ के चल गए भाई ये लोग हमरा के ना चाहिए भाई ये अपन माई ना है खाली अपना एक में रहे जाते नहीं काम करो तो बड़ी मार हमर मन यहाँ जाई रहता बुझाते नहीं कि काहे मानवा यहाँ जाई रहता। अरे दादा कहाँ जाने कहाँ हमार पतोहिया गोइल बिया उहो नहीं खेलो कति कहाँ चल गए लुआ हो। बाप रे बाप घर में रहे के मन नहीं के करत मम्मी जी मन तो करता कि बोरिया बिस्तर बानिए नैयर चल जाई हम का हो? और पूछता नहीं कि कहाँ हम गइल लुआ का हो गई मैंने हवाइल भी है एकदम से ना राज ढाए खातिर लाज शर्म नहीं के कि भौजाई भी है तो काम धंधा करवाइए ना तो के तम कहले कि खाए लगो थरिया मत धोइया तो तू काम के बारे में केंगा सोचली हलू हैं मम्मी जी मने एगो काम नहीं के करत हम नौकरानी हो गइल बनी काहे घरवा का अरे जाए तो हो जो घरी बिया तो घरी बिया देखा ना ओकरा के मारते मारत मुआ घलतनी आप भले छोड़ देब लेकिन हम उनका ऐसा सबक सिखा गलम ना कि जिंदगी भर याद रखिए ससुरो जहिया तो यादे रखिए कि हाँ तो कोनो भौजाई की पाले पड़ल नहीं बाप रे बेशरम हो गइल बिया एकदम से सोचत का बाड़ू दक हाथ तो टूटी जाओ कर हाथ लूल बना दो के चलिए अब तो ठीक हो गया लगता है अब तो आपको छूट दे दी हनी ना अब इनके सिखावत नहीं कि हम ना ढेर टेढ़ चलतिया तब ना मरबू तो हम आप एक हम कुछ बोलत ना रही कि आप खिसियाए लगा बाप रे हम तारा के खिसिया तनी आपके तो लगा था कि कोनो से चक्कर कर चलता का इनको के को अरे कोनो से चलत आवे हमको सब बुझाता लेकिन ई नहीं पता कि कौन लइका जाए तो हो लेके जहिया घर जान जाई जाए ना तो एको हाथ नहीं सच में पहुंचल से काट खोलब गाड़ देबे जुकी है तू तब अभी दूर के बाड़ू हम ही काट देबे चाहे धक हचा चा के हमरा तबियत खराब हो जाता नहीं सूते बोल दी काम कब हलो जा सूता करी ना काम धंधा। अच्छा तो ये मेरी पतो की संग ऐसे हरकत करतिया अब तनी देखो आ छोड़ा जाए तो हम तो नहीं बोलो तो हमारे पतो ये साजी दी उनका रखे कोह तनी कहियो ना कि ओकरा के मुआ दे कि चल जा अपना माई की है बताव हो मान तनी कि ओकर बियाह शादी कल जी तो पैसा रुपया ना लगी हैं आजकल तो इतना महंगाई बा कि बाप रे बाप सब कुछ पैसे बा आज की डेट में पैसा ना रही तो कुछ होखे वाला नहीं खे दो दे कर से बढ़िया ना बास रही है ना बांसुरी बाजी काम तमाम कर दे आइए कर